पुष्पमुखी अब्दो पुष्पाणि पांतो सौर्च्यमसस्वती ब्रवंतो पुष्पाणि पांतो सौर्च्यमस्तु दक्षिणामुखी आपो दक्षिणा पांतो ऐश्वर्यमसस्वती ब्रवंतो न ब्रवंतो दक्षिणा पांतो ऐश्वर्यमस्तु पुंगी फलानि पांतो बहुफलमसस्वती ब्रुवन्तो न ब्रुवन्तो दक्षिणा पांतु बहुफलं रस्तु ओम दीर्घामायु श्रेय शांति पुष्टि तुष्टि श्रेयसो विद्या विनय विद्यम बहुपुत्रम बहुधनम चायुषम सरस्वती ब्रुवन्तो न ब्रुवन्तो हाथ जोड़ी नमस्कार करी आपो आंखों बंद करी लो। ओम दीर्घायु श्रेय शांति पुष्टि तेज श्रेयसो विद्या विनय विद्यम बहुपुत्रम बहुधनम चायुषम चास्तु अस्तु ते भवयो ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षप्रजत्रास्थिरैरङ्गे दृष्टवांगो सस्तनोभिवर्यस्य महिदेवहितं जदायुः। बोलिए अप्पानो व्रत जप नियम तप स्वाध्याय कर्तुः दया दान विशिष्टान सर्वेखा ब्राह्मणान मनः समाधीयतां समाहित मनसस्मः यजमानग्रहे शान्तिरस्तो पौष्टिरस्तो दृष्टिरस्तो वृद्धिरस्तो अविघ्नमस्तो कर्मसमृद्धिरस्तो वेदसमृद्धिरस्तो धनधान्यसमृद्धिरस्तो पौत्रपौत्रसमृद्धिरस्तो यत्पापं रोगम् अशुभं कल्याणं तदित्परिहर्यस्तो यदश्रेय तदश्रु यदश्रेय उत्तरकरणद्विगस्तो उत्तराकरणसमृद्धिरस्तो उत्तरणमहर्व्यरस्तो संवेदामतिथिर्करणमोरुद्रलग्नसम्पदस्तो હવે ચમચી ભરીને જળ રાખવાનું, એના અંદરથી ટીપું ટીપું આપણા ડીશની અંદર જળ છોડી રાખવાનું, જેમ ખાલી થાય એમ પાછી ભરીને ચાલુ રાખવાનું। ઓમ દિધિર્કરણમરુદ્રસંસાદ્ર દેવતા પિતામહ દેવતા પિતામહ પાંચાલ્ય